एगो बूढ़ा हलन एगो बूढ़ी हलन। बूढ़वा बुढ़िया दुनू हलन। बूढ़वा चर्चा में जा हलन। अब बुढ़िया बड़ी घमंड में रहल कि हमरा तो पूरा परिवार है, बेटा पुतो है, सब है, कि हम काहे लगी चर्चा में जाए। जे आ बुढ़वा चर्चा में जाए आज प्रसादी लेके आवे, बुढ़िया के कहे कि ए बूढ़ी सुना ना कि ला ना प्रसादिया। तो बुढ़िया खिसिया डेली के डेली कि बुढ़वा दिन भर घूमे है, सांझ के आवे है दूगो मकुंदाना लेके आ कहे कि ला ना प्रसादी की खा तू ही। जे कहे अब बुढ़िया कहे कि हमरा तो अपने बेटा पुतो पोता पोती नाती नतनी सब भरल है, हमरा तो अपने ऐसी जीवन पर लग जाए। आ कहे कि हमारा ताई बुढ़वा बेटावा पुतोही से बेटावा पुतोहिया से पीठावा पर लोटे 4 गो पोता आहो कि दिनवा हमर कटी जाई है। तो बुढ़वा कहे कि कितनो बेटा पुतो तोरा हवा, कितनो पोता पोती हवा, लेकिन पार महादेवे लगई थुन। तो कहे कि जा तोरे पार लगई थुन, हमरा ना पार लगई हन। जे हमरा पोता पोती ढेर यही पार लगे कि हमारा ताई बुढ़वा बेटिया दामाद से बेटिया दामादावा से पीठावा पर लोटे 4 गो नतिया आहो कि दिनवा मोरा पार लगई है। त का होला कि महादेव के कृपा आ महादेव के दया कि दुनो बुढ़वा बुढ़िया एक दिन मर गए।